नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे खिपरो मां ख़बर ॾींदा हलूं त खिपरो तालुके जे अछड़े थर जे ॻोठ तर चंदाओ में जुमे जी नमाज़ पढ़ण जे लाइ वेंदड़ 30 सालनि जे नौजवान न्याज़ वल्दुर मोहम्मद राजड़ खे पंहिंजे बिरादरी जे बादल राजड़ ऐं खैरू राजड़ कोड़नि जा वार करे फरार थी वियो। जॾहिं त इतला ते वारिस ज़ख़्मी खे खणी 4 कलाकनि जी मुसाफ़िरी बाद तालका अस्पताल पहुचायो, जिते घणो रत वहण सबबि नौजवान रत वहण करे वफ़ात करे वियो। जॾहिं त लाश तालका अस्पताल पहुचण ते सभई माण्हू गॾु थी अस्पताल में क़त्ल थियल न्याज़ अली राजड़ जे वालिद दुर मोहम्मद राजड़ ॿुधायो त असांजी कंहिंसां बि दुश्मनी न आहे। मुंहिंजो पुटु मरण खां अॻु ॿुधायो त मूं ते खैरो राजड़ ऐं बादल राजड़ हमलो कयो आहे। ज़ालिमनि मुंहिंजे पुट खे कुआड़ियूं हणी गंभा कयो आहे। इन मौक़े ते खिपरो पुलिस जवाबदारी जी गिरफ़्तारी जे लाइ अछड़ो थर रवानो थी वई आहे। पुट खे क़त्ल कयो, हिकिड़ो बादल नालो आहे फ़क़ीर पुटु, ॿियो खैरो धनी कयो। छाजे करे क़त्ल बेगुनाह जो दादे न उस्तादे मगल न नमाज़ पढ़ण पियो। जुमे जे ॾींहुं सुबुह जो गुसल करे घरा कपिड़ा ॿुपड़ा बदिली करे नमाज़ पढ़ी। हिकिड़ो ॻोठु दड़े खां परियां हो, ॿियो उन जे पासे हो, विच ते तल्ली उन्हनि फिरिया उते मारे छॾियऊं। पोइ ख़बर सवेर 8-9 बजे 8 बजे वियो पियो, 8:30-9 बजे मारियऊं। असांखे छोकिरो नंढड़ो हिकिड़ो उहो वेही आयो, तक़रीबन 12-1 बजे थी ॿुधाईंदो न्याज़ खे मारे छॾियो। या तो तंहिं महिल कुझु ॻाल्हाइणो पियो। अच्छा, बादल ऐं ॿियो खैरो ये राजड़ आहिनि? हा, इन्हनि सां का दुश्मनी वुश्मनी का हुई? का बि दुश्मनी खे त बंदोबस्तु त वञे न, का बि कोन्हे। ॿुधायो त असांखे फलाणे माण्हू हा, असांखे छोकिरे ॿुधायो फलाणा। अच्छा, हुते ज़ख़्मी हालत में हो? हा, वॾे सफ़ा कुआनि जा वॾे टुकड़ा हिते अचिबो जिस्म जेको हो न, टंगू खां हेठि, हिन खां हेठि सॼो वॾे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।